समस्त को शुभ अभिनंदन। पुणी आज वीडियो को संजय मोटिवेशन चैनल को मु संजय पंडा आपन को स्वागत करुच्ची। समस्त को आज ओडिया व्याकरण उपरे व्याकरण पूर्व जावा पूर्व मु गोटे पद कहबी जो पद को आम समस्ते प्रत्येक समय पिला बेले कोउठ ना कोउठ शुणी से पदटी यही भली आहे दो या मोहबी हारी। ये पदटी को यदि आम संपूर्ण रूपे ध्यान देकी शुणी निश्चय समस्ते मस्ते खराब भावुवे जे ये भली कौन रामकृष्ण नंदन ये प्रसिद्ध लेखा प्रसिद्ध प्रार्थना जना भगवान प्रति ईश्वर प्रति आहे दयामय विश्व विहारी ताको एमती कौन गाइले गाइबार उद्देश्य या जे आमे जो आहे दयामय विश्व को शुणी आसचंती आहे दयामय विश्व विहारी को से जो भाव से जो छंदरे गाई से छंदर जो शुणी आसचंती मु ताको अलगा करदेली एइथिपाई जे यह आमको भल सुविला कि निश्चित भाव ना तेबे यार भल स्वरटी बा उपयुक्त स्वरटी होउची आहे दयामय विश्व विहारी घेन दया बही मोर गुहारी। तेबे प्रथमटा द्वितीयटा मो ठीक लगे तार कारण कौन जानते तार कारण हूँ केवल छंद। तो आम से बर्तमान आज से छंद को पढ़ा जो छंद द्वारा पंक्तिटी बा पद्यटी बा पादटी सुललित होता है एवं सुसंगठित भाव में आम मन को आम हृदय को छुई पारे। केवल लेखा गुरुत्वपूर्ण नुहे तार गायन शैली निश्चय भाव गुरुत्वपूर्ण। से कथा आज बुझा अलंकार आम पढ़ी सारी पूर्व वीडियो आपण मैंने जाकि देखिपारे पुराना वीडियो अलंकार सब सरी एवं छंद पढ़ा। पद्य बा कविता रचना रे एक निर्दिष्ट नियम बा शैली को छंद कहुए। जो पद्य बा कविता रचना कराए एक निर्दिष्ट नियम बंधा जाए बा निर्दिष्ट शैली लेखा जाए से शैली को ही छंद कहुए। यह कविता को गतिशील कराए तेणु यह पद्य रचनार वैशिष्ट्य भाव में विचार कराए। गोटे गोटे निर्दिष्ट छंदे रचित हो प्राचीन पद्य और कविता को छांद कहते। विशेष करके एबेकार कविता सहित आम तुलना करवा मूर्खामी हम कारण एबेकार शैली टी भिन्न हो जाए। आधुनिक शैली खराब नुह शैली भिन्न हो जाए किंतु पूर्वे जो शैली सब लिखा जाता पूर्वे सब जो आम उपेन्द्र भंज से कवि सम्राट उपेन्द्र भंज कहुए कारण उपेन्द्र भंज ही प्रत्येक कवितार एक्सपेरिमेंट कर छंद को लेकिन शैली को लेकिन अलंकार को लेकिन इत्यादि को लेकिन। तो जेहेतु विभिन्न छंदर रचित होता है पूर्वतन कविता गुड़िक सब से छांद कहुए। छांद आमको केतोटी कथा जाना पड़े। छंद आम जानिले पद्य बा कविता रचना रे एक निर्दिष्ट नियम बा शैली को छंद कहुए। छांद क्या कहुए ना निर्दिष्ट छंदर रचित हो पूर्वतन लेखा गुड़ी सब छांद कहुए। आउ गोटे कथा मन रखियो जे से छंद को संस्कृत वृत्त कहुए। वृत्त संस्कृत तो यह परे आमे आउ किछि कथा जानिबा आउ किछि कथा कौन किछि शब्द आमे जानिबा विशेष करके आम काम रे लागि परिबो। जेमिति कि आमे ये विषय को जीवा पूर्व पाद कौन जानिबो पड़िबो। पदर प्रत्येक पंक्ति को पाद कहते जानिया दरकार। पदर प्रत्येक पंक्ति को मु लिखि दउची स्क्रीन उपरे पाद। पदर प्रत्येक पंक्ति को पाद कहते। जो गुटे आम पद पढ़ुं से पदर जो प्रत्येक पंक्ति हुए तो दुईटी पंक्ति थाईपारे चारिटी पंक्ति थाईपारे जहाँ थाईपारे ताकू पाद कहुए। एवं प्रति पदरे दुई बा ततोधिक पाद रही पारे। प्रत्येक जो पद अच्छी आम एमती कहीपर दुई गोटी पाद को लेकिन बा चारि गोटी पाद को लेकिन बा ततोधिक पाद को लेकिन गोटे पद रचना कराए गोटे पद हुए। तेणु ये पद कौन आम जानिले यहाँ जति जति कौन बुझा जति बुझा हेले छंदर नियम अनुसार रचित होइतिबा पद को गान बा आवृत्ति कला बेले प्रत्येक पादर निर्दिष्ट अक्षर उपर विश्राम नबाक हुए। आम जो किसी गायन करती गान करती से कौन निर्दिष्ट अक्षर उपर आम किसी समय अटकी जाती जो आम पिच से अटकी जाए। इंटोनेशन जो इंग्लिश इंग्राजी कहुए
से जो अटकी जाती विश्राम नवाक हुए से श्वासघात को जति बा जतिपात कहती श्वास को से श्वासघात को जति कहती बा जतिपात बोली कहुए जमीक आम जो विश्व विहारी कहले जमीक आहे दो ये आहे पाखे मुझे रही ये क्लासटी बहुत सुंदर हम समस्ते बुझे शुणे आशा करुँची ता भर भल भाव ध्यान करेंगे मुझे जो गाँची जो गाइबा चेष्टा करुँची समस्ते से अनुभव करवा दरकार आम निजे गाइबा दरकार मुहर आम कौटी कौटी अटकुचुन आम जाना आहे दयामय जो आम य पाखे आहे पाखे किसी ना किसी समय अटकुंट हे तो कहीं भूल गायन करूँ हे तो मुझे यार गायन शैली न जाकि भूल जतिपात करें कि आम एति बुझा दरकार जे निर्दिष्ट स्थान में अटका जाए बा जतिपात नवा पकेबा हुए विश्राम नवाक हुए ताकू जतिपात कहते यह सहित विभिन्न छंद अनुसार पद पाद जति भिन्न भिन्न एठार केतक छंद जतिपात आम आलोचना करिया ता पूर्व आउ गोटे कथा आलोचना करिया से कथा को आपण पाखु नहीं जाऊँगी वर्तमान छंद को साधारणतः मुख्यतः दुई भाग विभक्त कराई उपरे अच्छी छंद को मुख्यतः दुई भाग विभक्त कराई मित्राक्षर एवं अमित्राक्षर तो प्रथम आम अमित्राक्षर को जावा अमित्राक्षर को ये जावा तार विभाग कौन ना यह आधुनिक कविता वर्तमान आधुनिक समय जो कविता लिखा जाऊँगी से आधुनिक कवितार यह हूँ रूप अमित्राक्षर अर्थात यार शेष मित्र अक्षर रोना। अच्छा मित्र अक्षर कहवा कौन केमती जाना ना बुझीपर आम जो इंग्राजी कथा अच्छे राइमिंग वार्ड बार वार्ड ये हूँ राइमिंग वार्ड कम टम ये सब हूँ राइमिंग वार्ड सेमती ओडिया सेमती मित्राक्षर अच्छी देखा जोखिबा राइमिंग वार्ड बा मित्र अक्षर से जो मित्र अक्षर हूँ वर्तमान समय मित्राक्षर लागू ना आधुनिक कविता मानक मित्राक्षर लागू ना बर्तमान यहाँ आधुनिक कविता तेणु मित्राक्षर सरला मित्राक्षर आम जान जोटि पदर शेष अक्षर सामान होना अर्थात आम गद्य कविता बर्तमान लिखा जामती मुझे वृक्ष उपरे बसी पक्षीटी तार डेणा को झाड़ी झाड़ी कहू थाए तो ये पक्षीटी एवं कहू थाए संपूर्ण रूपे अलग बुझाऊँ एटी मित्र अक्षर है ना दुईटी राइमिंग वर्ड मिसला ना ये है अमित्राक्षर तेज जा परवर्ती मित्राक्षर को मित्राक्षर कौन जदि पदर शेष दुईटी अक्षर बा तार पूर्ववर्ती अक्षर मान सहित मिसी जाऊँगी मित्र अक्षर हम जमीक आहा दयामय विश्व बिहारी गुहारी जापर ये लिखि दूची सपोज आम लिखिपर राति ता संग आम लिखिपर गति देख शेष तोरे हसे ती एठी मध्य तोर हसे ती प्रथम पदर शेष अक्षर जो राति सरुची द्वितीय पादर प्रथम पादर प्रथम शेष अक्षर जदि ती रे सरुची द्वितीय पादर शेष अक्षर से ती रे सरुची तेबे एठी मित्राक्षर हैला अक्षर मित्र हेले राइमिंग वर्ड लागिला दुईट जाक समान शब्द उच्चारण कले से मित्र अक्षर कहला पुणी प्राय भावुँ बुझीपारे पुणी आम यह कहीपर जे मित्राक्षर पुणी तीन भाग विभक्त मित्राक्षर कौन तीन भाग विभक्त गोटे पूर्ण मित्राक्षर गोटे अपूर्ण गोटे एकांत मित्राक्षर यही पूर्ण मित्राक्षर कौन हम जे छोटिया एग्जाम्पल मु पूर्ण मित्राक्षर दे पारे जो राधानाथंकर कविता अच्छी चिलिका आम पढ़ी प्राय उत्कल कमला विलास दीर्घिका मराल मालिनी नीलांबू चिलिका प्रथम है दीर्घिका इका द्वितीय पादर शेष अक्षर चिलिका मध्य इका अर्थात ये शेष अक्षर क आउ क बा का आउ का दुईटी समान अक्षर होइथवा सत्वे मध्य होइथवा बेले मध्य तार पूर्व अक्षर मध्य सेमती समान होइछि ई ये ई जेमिति समान अछि सेमिति ई जेमिति समान अछि सेमिति का भी समान अछि अर्थात दुई दुईटी अक्षर समान अछि सेथि पई एठारे पूर्ण मित्राक्षर कुआगला हे तो तीन गोटी
ସମାନ ବି ହେଇପାରେ। ଯେମିତିକି ଗୀତିକା ଇତିକା, ଯଦି ମୁଁ କହେ ଗୀତିକା ଇତିକା ତ ଏ ଦୁଇଟି ଯାକ ସମାନ, ତ ଏହା ବି ପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷରରେ ହେବ। ତେବେ ଆମେ ଏବେ ଯିବା ଅପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷର। ଅପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷର କେମିତି ହେବ? ଅପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷର ସେମିତି ଯେ ଦୁଇଟି କେବଳ ମାତ୍ର ଅନ୍ତ୍ୟ ବା ଶେଷ ଅକ୍ଷର ଯେଉଁ ମିଳନ ହେଇଥିବ। ଯଦି ଦୁଇଟି ବର୍ଣ୍ଣ ଭିତରେ ଶେଷ ଅକ୍ଷର କେବଳ ମିଳନ ହେଇଥିବ। ଯେ ଗୋଟେ ପଦ ଅଛି, ଆମେ ଆଗକୁ ପଢ଼ିବା, ମୁଁ କହିଦେଉଛି। ମା ମାହା ବୋଲି କେତେ ମୁଁ ଖୋଜିଲି, ମାକୁ ପାଇଲି ନାହିଁ। ନା ହିଁ ହିଁ ଆସିଲା, ନା ଆ ହି ହି। ପୁଣି କହିବି ଭାଇ ଭାଇ ବୋଲି କେତେ ମୁଁ ଡାକିଲି, ନଦେଲେ ଉତ୍ତର କେହି। କେହି ମାନେ କର ଏ ଆସିଲା, ହ ଆସିଲା, ଏହି। ତ ଏଠି ଦେଖିବା ଆମେ କେବଳ ଅନ୍ତ୍ୟ ବର୍ଣ୍ଣ ଦୁଇଟା, ଶେଷ ବର୍ଣ୍ଣ ଦୁଇଟା ମିଶୁଛି, ହି ଆଉ ହି, କିନ୍ତୁ ତାର ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ବର୍ଣ୍ଣ ଆ କିମ୍ବା ଏ ଦୁଇଟି ମିଶୁନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଏଇଟାକୁ ଆମେ ଅପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷର ବୋଲି କହିପାରିବା। ତ ଏହା ଗଲା। ଏହାପରେ ଆମେ ଯିବା ଏକାନ୍ତର ମିତ୍ରାକ୍ଷର। ଏକାନ୍ତର ମିତ୍ରାକ୍ଷର କ'ଣ କେମିତି ନା ତାକୁ ଜାଣିବାକୁ ହେଲେ ଏବି ଶୈଳୀ, ଯେଉଁ ଇଂରାଜୀରେ ଗୋଟେ ଏବି ଶୈଳୀ, ବା ଆମେ ତାକୁ ମଧ୍ୟ କହିପାରିବା କ ଖ ଶୈଳୀ। କ ଖ ଶୈଳୀ ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରଥମ ପାଦ ସହିତ ତୃତୀୟ ପାଦ ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ ପାଦ ସହିତ ଚତୁର୍ଥ ପାଦର ଶେଷ ଅକ୍ଷର ସମାନ ଥିବ, ତାହାକୁ କୁହାଯାଏ ଏକାନ୍ତର ମିତ୍ରାକ୍ଷର। ଯେମିତି ଗୋଟେ ଉଦାହରଣ ନେଇପାରିବା, ମାୟାଧର ମାନସିଂଙ୍କର ଲେଖା ଅଛି। ମାୟାଧର ମାନସିଂଙ୍କର ଲେଖା କ'ଣ? ଶିଳାଗୃହ ଅନ୍ଧକାର ବାସି ମୁଁ ଜନନୀ, ଉତ୍କଳ ନଥିଲି ଜାଣି ଅଛିଲ ତୋପୁରେ। ପ୍ରଥମେ ଜନନୀ ଆସିଲା, ନି, ଏଟାକୁ ଲିଭେଇ ଦେବା, ଆମେ ଲିଭେଇ ଦେବା, ତୁମ ମନେ ରହିଲା, ଲିଭେଇ ଦେଉଛି। ପ୍ରଥମେ ଆସିଲା ଜନନୀ, ପରବର୍ତ୍ତୀ କ'ଣ ଆସିବ ନା ଉତ୍କଳ ନଥିଲି ଜାଣି ଅଛିଲ ତୋପୁରେ, ରେ ଆସିଲା। ପୁଣି ତୃତୀୟରେ କ'ଣ ଆସିବ? ଏମନ୍ତ ରୂପର ଲୀଳା ନବାହୁ ତରଣୀ, ଣି, ଅର୍ଥାତ୍ ସେ ନି ଅଛି, ଣି ଆଉ ନିକୁ ଏକା ଅର୍ଥରେ ନିଆଯାଇଛି। ତାପରେ କ'ଣ ଆସିଲା? ଆଜି ଏ ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନାରେ ନୀଳ ମହାନଦୀ ପୁରେ, ପୁଣି ଆସିଲା ରେ। ଏଠାରେ ଏକାନ୍ତର ମିତ୍ରାକ୍ଷର ହେଲା। କୋଉଠି ନା ପ୍ରଥମ ପାଦ ଆଉ ତୃତୀୟ ପାଦ ଭିତରେ, ଦ୍ୱିତୀୟ ପାଦ ଏବଂ ଚତୁର୍ଥ ପାଦ ଭିତରେ ମିଳନ ହେଲା। ଏମିତି ପଢ଼ିଥିବ, ମୁଁ ମଧ୍ୟ କହି ରଖେ। ଯଦି ଏଇଭଳି ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ତୁମମାନଙ୍କ ପାଖରେ ଅଛି, କେଉଁଠି ବହି ଦେଖିକି ମଧ୍ୟ କହିପାରିବ, ଯାହାକି ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ହେବ, କହିପାରିବ ଯେ କେଉଁଠି ଏକାନ୍ତର ମିତ୍ରାକ୍ଷର ଆଉ ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷର ଏବଂ ଅପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷର। ମୁଁ ଆଶା କରୁଛି ଯଦି ଏ କ୍ଲାସ୍ ଭଲ ଲାଗୁଛି ବା ପଢ଼ିକି କିଛି ଜାଣିବାର ସୁଯୋଗ ମିଳୁଛି, ତାହେଲେ ଯିଏ ବି ହେଉ, ଯେକୌଣସି ଲୋକ ବି ହୁଅନ୍ତୁ, ଯଦି ପ୍ରକୃତରେ ଭଲ ଲାଗୁଛି ଏବଂ ଚେଷ୍ଟା ଅଛି ଆଗକୁ ଶିଖିବା ପାଇଁ, ତେବେ ମୁଁ କହିବି ଯେ ସମସ୍ତେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଦେବା ପାଇଁ। ହୁଏତ ମନରୁ ଲେଖିପାରିବେ ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷର, ବା ଯଦି ଚାହିଁବେ ଜଣେ ତିନିଟା ନ ଦେଇପାରି କେବଳ ଗୋଟିଏ ଦେବେ, ତାହା ମଧ୍ୟ ସ୍ୱାଗତ। କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଲେଖିବେ ପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷର ଗୋଟେ ଉଦାହରଣଟେ, ମନରୁ ମଧ୍ୟ ଦେଇପାରିବେ। ଯେମିତି ମୁଁ କହିପାରିବି ପୃଥିବୀ ଘୁରୁଛି, ତଳେ ଲେଖିପାରିବି ନଟୁ ବି ଘୁରୁଛି। ତ ଘୁରୁଛି ଆଉ ଘୁରୁଛି ଉଭୟ ଲାଗିଲା, ତ ଏହା ହେବ ପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷର। ସହଜ ହେଇଗଲା, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ, ବେଶୀ ସମୟ ଲାଗିଲା ନାହିଁ। ଚେଷ୍ଟା ଦରକାର। ତେଣୁ ମୁଁ ଆଶା କରୁଛି ଯଦି ବୁଝିଥିବ ସମସ୍ତେ, ତାହେଲେ ଲେଖିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ଲେଖିଲେ ହିଁ ଖୁସି ଲାଗିବ, ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ହେବ, ନିଜର ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ବଢ଼ିବ ଏବଂ ଗୋଟେ ଶୈକ୍ଷିକ ମାହୋଲ ତିଆରି ହେବ। ତ ସେ କେତୋଟି କବିତାକୁ ଦେଇଛି, ପଦ ଦେଇଛି। ପଦ ଜାଣିବା ପାଇଁ ଗାନ୍ଧାରୀ ଦେଲା ଜନନୀ ପ୍ରାଣର ସୁମହତ ପରିଚୟ, ଅକ୍ଷର ହେଉ ପୁଣ୍ୟ ଜଗତେ ଧର୍ମର ହେଉ ଜୟ। ଏଠି ଦୁଇ ଗୋଟି ପାଦ ଅଛି, ଦୁଇ ଗୋଟି ପାଦରେ ଗୋଟିଏ ପଦ ହେଇଛି, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣଟା ଗୋଟିଏ ପଦ ଲେଖିଦେଇଛି, ଗୋଟିଏ ପଦ। ତାପରେ କର୍ମ କଷଣ ଦେହ ସହେ, ଅରଣ୍ୟ ଅଜଗର ପ୍ରାୟ। କର୍ମ କଷଣ ଦେହ ସହେ, ଅରଣ୍ୟ ଅଜଗର ପ୍ରାୟ, ଏହା ମଧ୍ୟ ଗୋଟିଏ ପଦ, କିନ୍ତୁ ପାଦ ଦୁଇଟି। ଏହାପରେ କିଛି ଏକପଦୀ କ୍ଷୁଦ୍ର କବିତାକୁ ମଧ୍ୟ ଉଦାହରଣ ରୂପେ ନିଆଯାଇଛି, ଯେମିତିକି ସରଗ ନଈର ପରାଚି ତୁଠରେ, ପ୍ରଭାତ ସ୍ନାନ ସାରି, ଗୃହ ଚଳେ ଉଷା ଏଇ ପଦୁଅଟି, ସରାଗେ ଗଭାରେ ମାରି।
କୁଆଁ ତାରୁ ଆସିଅଛି, ଏଟାକୁ ମନେ ରଖିବେ ଯଦି ସମ୍ଭବ। ଏହା ଗୋଟେ ପଦ। ପରବର୍ତ୍ତୀ ପଦ କ'ଣ ହେବ ନା ସେମିତି ଆଉ ଗୋଟେ ଝରା ଶେଫାଳିର ଆଉ ଗୋଟେ ଦେଇଯାଇଛି ପଦ। କେଉଁ ଦେବତାର କ୍ଷଣିକ ଆଶିଷ ଶୁଭ୍ର ପାଖୁଡ଼ା ଧରି ସୁନ୍ଦର ଏଇ ଶରତ ସକାଳେ ଭୂତଳେ ପଡ଼ିଲୁ ଝରି। ଏହା ମଧ୍ୟ ଗୋଟିଏ ପଦ ଏବଂ ଦୁଇଟି ପାଦ। ତେଣୁ ପାଦ, ପଦ, ଛନ୍ଦ ଏ ସବୁ ବୁଝିବା ପାଇଁ ଭାବୁଛି କିଛି ଅସୁବିଧା ହେଇନଥିବ। ମନେ ରଖିବା ଦରକାର କ'ଣ କ'ଣ ମୁଁ କହିଲି। ପାଦ କହିଲି, ପଦ କହିଲି, ଛାନ୍ଦ କହିଲି, ଛନ୍ଦ କହିଲି, ବୃତ୍ତ କହିଲି, ମିତ୍ରାକ୍ଷର କହିଲି, ଅମିତ୍ରାକ୍ଷର କହିଲି, ପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷର, ଅପୂର୍ଣ୍ଣ ମିତ୍ରାକ୍ଷର, ଏକାନ୍ତର ମିତ୍ରାକ୍ଷର। ଏତିକି ଜିନିଷ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ କ୍ଲାସ୍ରେ କହିଲି। ଆଶା କରୁଛି ଯଦି ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ଲାସ୍କୁ, କାହିଁକିନା ଯେହେତୁ ଭିଡ଼ିଓ ବଡ଼ ହୋଇଗଲେ ଅପଲୋଡ଼ କରିବା ପାଇଁ କଷ୍ଟ ହେଉଛି, ଅପଲୋଡ଼ ହେଉନାହିଁ ଯେହେତୁ ନେଟ୍ କନେକ୍ସନ୍ ବର୍ତ୍ତମାନ କରୋନା ଟାଇମ୍ରେ ଲକଡାଉନ୍ ଅଛି, ହେଇପାରୁନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଭିଡ଼ିଓ ଛୋଟ ଛୋଟ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଥମେ ଭାବିଥିଲି, ଇଚ୍ଛା କରିଥିଲି 2ଟି ଭିଡ଼ିଓ କରିବି, ତାପରେ ପୁଣି ଇଚ୍ଛା କଲି ନାହିଁ 3ଟି ଭିଡ଼ିଓ କରିବା। ପ୍ରଥମ ଭିଡ଼ିଓରେ ପୁରା ଛନ୍ଦ ଉପରେ ତୁମକୁ ବୁଝାଇ ଦିଆଯିବ ଏବଂ ଆଉ 2ଟିରେ ଛନ୍ଦକୁ ବୁଝିବା ଯେତେକ ଛନ୍ଦ ବହିରେ ଆଲୋଚନା କରିଛି। ସବୁଗୁଡ଼ିକ ଭାରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଛନ୍ଦ। ବହିରେ ଦେଇଥିବା ଉଦାହରଣ ସହିତ କିଛି ଏକ୍ସଟ୍ରା ଉଦାହରଣ, ଅଧିକା ଉଦାହରଣ ତୁମମାନଙ୍କୁ ମୁଁ ପ୍ରଦାନ କରିବି। ଆଶା କରୁଛି ଏହି ଭିଡ଼ିଓ ପରବର୍ତ୍ତୀ ଭିଡ଼ିଓ ଯେଉଁ ଅପଲୋଡ଼ କରାଯିବ ସେଥିପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରିବ ଏବଂ ଯଦି ଯେଉଁମାନେ ନୂଆ ଆସିଛନ୍ତି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି କରିଦିଅନ୍ତୁ, ତ ଘଣ୍ଟି ବଟନ ଚିପି ଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ତୁମକୁ ସବୁବେଳେ ନୋଟିଫିକେସନ୍ ପଳାଇବ। ସବୁ ଭିଡ଼ିଓ ପରେ ଲିଙ୍କ୍ ଦିଆଯିବ ପର ଭିଡ଼ିଓରେ, ତେଣୁ ତାକୁ ମଧ୍ୟ ଦେଖିପାରିବ। ପ୍ଲେଲିଷ୍ଟକୁ ଏମିତିକି ଅନ୍ୟ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଚ୍ୟାନେଲ୍ ଖୋଲିକି, ସଞ୍ଜୟ ମୋଟିଭେସନ୍ ଚ୍ୟାନେଲ୍ ଖୋଲିକି ପ୍ଲେଲିଷ୍ଟକୁ ଯାଇକି ପ୍ରତ୍ୟେକ ଓଡ଼ିଆ ବ୍ୟାକରଣ ପାଇପାରିବ। ଯାହା ଅଛି ବହୁତ ଓଡ଼ିଆ ବ୍ୟାକରଣ ଉପରେ ଭିଡ଼ିଓ କରାଯାଇଛି ଏବଂ ସବୁ ବିଷୟ ଉପରେ ଭିଡ଼ିଓ କରାଯାଇଛି, ସମସ୍ତେ ପାଇପାରିବେ। ଯଦି ଭଲ ଲାଗିବ ସମସ୍ତେ ଆପ୍ରିସିଏଟ୍ କରିବା ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟକୁ, ତାହେଲେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ମେସେଜ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ। ପରବର୍ତ୍ତୀ ଭିଡ଼ିଓରେ ପୁଣି ଆସିବି ତୁମ ପାଇଁ ଦାଣ୍ଡି ବୃତ୍ତ ବା ଛନ୍ଦ ନେଇକି, ଭାଗବତ ବାଣୀ ଏବଂ ନଟବାଣୀ 3 ଗୋଟି ନେଇକି।